ठीक हो जाती है एक थरिया के। अरे अहे का भचर भचर करता रे मन तोर ई हिम्मत रह के हमरा के अरे मम्मी जी अरे कह तरी के वैसा बुढ़ मर जा के चूल्हे में मुड़िए झोक के मुआ दे। हां मेरा के जाना तो नहीं खू ऐसा कैसा बुझाले बारू हमरा के बेलॉज काहे की मम्मी जी कहत नहीं ए बेरा से तार लगन न कि एगो भाता में मुहा में तोहरी चल जे देखी हो। देखो देखो इस सरफ फोरवा देले बिया कल हम देखनी कि साड़ी फीचत रहे तो एक मुठा सरफ ले ले रहुए। हाँ आँखी तो कुछ देखले नहीं के आए भिख मांगा घर के तैयार बिया आँखी कुछ देखले बिया ऊ। अब तो सोचती है कि अब ऐसा राज का पहली बार तो वो आँखी से देखले भी इतना कुल यही जो हमार छोटकी बेटा कितना ले दे के आयल बिया एगो ई भिखार घर के आयल बिया कि बाप रे बाप यानी के खाए के समझ नहीं खे आए खुद छछने लंसा। अरे का बताई हे भगवान अरे हम बहुत पछतातनी आए आज ये छोटकी लेखा बियाह शादी कैले रहती त ना पछतैती। यही जो कितना अच्छा से बोले ले बढ़िया से रहे ले आ उतना ले दे के आइल बे आ एगो ई बाप रे बाप सच में कहतनी कि हम अपन बड़ लड़का के बियाह नहीं की कैले। हम का बताई बहुत पछतातनी कबो कबो इतना मने मन उबिया तना कि ओकरा के मन करता कि मुआ दे आ कि घर से बाहर निकाल दे। हाय देखो इतना लेके आयल फिर भी कितना अच्छा से बोले मम्मी जी है बात मम्मी जी हो बात एगो ई बिया। अरे का कही दादा नसीब के तेज बे के ऐसन घर में आ गईल है ओके ऐसन घर ना चाहत रहे भिख मांगा घर के बाड़न सा अब बियाह शादी क दिलन सा। अब तो सोचतन से कि हमार बेटी राज पर बिया अरे जबले राज परल है तबले अब उ राज पर ना रही वो राज से अब नीचे ही रही। अब का करे तनी सुखाती के गलती हो गल खाली झूठ सच बोल के न ते का बेटा बियाह करवला सही ठीक ना खाली अब हम जाए तो का करी सरफे उठा के ध दे तनी अब कहतनी कि तनी देखी तो ई दोनों में से कौन जैकेट अच्छा लागता ठीक रहता है हो का बात बा आयला बेचे तो सोचनी कि ले ली बाबूजी भेज रहे रहन पैसा 10,000 रुपया कहत रहन कि पूछी ठंडा के समय अगर बात सर्दी के कपड़ा ले ली। अब जानते बानी कि हमारे बाबूजी करलन पटना में काम अब पटना के अथी करे के बा। अब देख ला कनिए तो के जोन बुझाई तवन ले लो चली रहो ले ली सुटारावा ठीक बा ले ले तनी। अब का बताई देखो तरु एक दीवा काल सरफ भर के धर्मी है तनी मनी हो गइल बाटे सब खत्म हो गइल। पहले बता दे तनी तारा कोनो काम धंधा नहीं के करे के जोन काम करी उहे करी ठीक ना। उ नौकरानी है घर के नौकरानी पतो नहीं है पहले मन नहीं पतो खाली अब गलती से ठीक ना का कहीं बताई तो हम बाबूजी 5 किलो सरफ भेजले रहन आई 4 दिन में अरे तो मर त लाता से खून बिक के मर जाले हो तू चिंता मत कर। आ चलो कनी जैकेट के करू हां त उही तो कहत नहीं कि कौन अच्छा लागी कौन ना। अरे बचिया का करी अब बताओ तोहरे नियर वहू के अपन बड़को लेके के मेहरारू जो हलती बाकी का करी जोन भिखार घर के आ गइल ना हमार त करम फुटा रहे के ओसन पतो उतार लेनी एगो दूगो नाप जनतनी 40,000 रुपया कमालन महीना के आलू से मालिक चलो तारा गोड़ में तेल लगा देता नी अब गोड़ में तेल लगाला के जरूरत नहीं के जाके गोड़ में तेल लगाई ना आई दादा उनकर तो धके तर चचरा के तुर ना दे उनकर तेल लगावो तनी बाप रे ओसन हम रही तू तम फेंक देती हन भौजाई बढ़ जाके देख लेम को आई बच्चे ओकर नैहरवा में आइए राम जी सब्जी मिली त चावल ना चावल मिली त सब कैसे उनके त गुजर होखेला जनलू। चला चला ओकर छोड़ा वो पनीर के खाने ना भूसी और बाबूजी के देखो कितनो काम करतनी ना लेकिन मम्मी जी हमके 24 घंटा बोलल करतनी सही कहले कि गरीब घर के ना गुजारा नहीं खे आजकल की जमाना में। के करे छोटकी ले देके आइल बिया तो के मारे मानतनी है जानतनी। अरे का करी जब गरीब घर का बानी बाप मातारी हम उतना ना दे पावल त ओकरे खातिर अब का करी कितनो करत तो सही में जाए कि हमारे बाप मातारी वैसन बाना तो भैया सही के ना बटे। अब कितनो के कुछ बोली तो सही के ना रहब अब बोले तो बोले वाला तो कामे बटे अब बोलब जब वही गने जब मुंह दुखाई तो चुप हो जाए। घर से बहरी ले कितना काम करतनी हे भगवान जी लेकिन तनको फर्क नहीं खे पड़े वाला कि हाँ बड़की करती है तो तनी छोटकियो करो चाहे ना करो कोनो बात नहीं खे जाए हाथ ले तब जाए तो खाना बनाए सच्ची इहो ना कहनी ना कि तनी डांट बोल के रखी कि दोनों गोड़ी मिल के काम कर सकी जल्दी काम होई तो अकेले हमारे पर छोड़ले रह तनी चल लगा हम करिया एगो त काम मिल रहला कि गोबर पाथे के वो काम ना भइल ए तरी गोबर पाथेला काहे डांटे लू हमके जावे ना अरे उ जमाना गई आखिर हम तो कामे ना करतनी बैठ के अरे
तू पैसा लेके नहीं खुआई बुझाई नौकरानी दीदी ओ सीनियर नौकरानी दीदी हैं हम एगने कभी मिल जाला का पैसा सब लेके आई ना तू का के लेके आई बड़ू हो तो का करी हो जब बापे महतारी गरीब रहे ना दे पावल कुछ तो वो करे खातिर जान ना दे अब ले घावा मत बोलबो करे कमो करे बुझाई नु नौकरानी लेके कपड़ा धोए के बाटे हां अरे माई दादा अरे माई मारा मत तू चुप रह देखा तब सब लोग हमके साजल कर दे क्या गल बड़ू नौकरानी दीदी अरे माई दादा आदमी बन जेबू तू हैं 5 किलो सारा फेंक दूं खाता अब 5 किलो सारा फेंक दूं खाता सुनो ए राम हम तो भुलाइए गए रही कि हमर सीनियर नौकरानी दीदी के नु आय बाबूजी तो भिखार बाबन एकर घर में त कुछ बा ना दे दिल बड़का सारा फड़ा कि चलवा दिल बड़वा जल्द से गोड़ पात के नु अच्छी करो सब जमाना में नु गधे जिलेबी खइए आ घोड़ा पे तरी चढ़ी है पहले कितना हमके मम्मी जी जानत मानत रहनी हमें लेकिन अब जब से ई घर में हमारी आइल भी है ना तब से हमार घर बिगड़ गइल बाटे ना तो उहे मम्मी जी रहनी कि कौनो बतिया होई ना तो कितना प्यार से हमके बोला बा हां सब बोला बा अब जब से आइल भी धन दौलत लेके तो अब हम कुछ नहीं की जवन भी है तवन उहे भी है चनी बना दे खाना ना दी ओहो खातिर नहीं है ना तो बर करी बताओ चारों ओर से सुने के मिला था 24 घंटा रे गरीब घर के बेटी है जी जब ना तब सबके उलाते देखावत हवे माई हमार डांटत रहती है हमार मौगी कितना करत है तबो भेजिए बिया बोलत डांटत रहती हम का करें केंगन हम समझाइए केंगन रही पैसा रुपया खूब नाती है जब घाम लेता रहन ले ला मानता नहीं कि अब तारा के समय थोड़ा ना मिली अब एबार की बात से तो के घाम तापे के मिली हैं अपन माई जी के समझावत नहीं खो का हम समझाई रो करेंगे हां का समझाई रे करत नहीं के माने की कावन ची करत रे गोबर पत्ते बिया बर्तन मजते बिया तोरा के गोड़ हाथ दबते बिया टिकुली सिंदूर लगावते बिया तबो के बेचैया तू बनावा तरीका है एगो कान खोल के सुन ले उ सब कुछ करी हमें को खाइल थोरिए ना टैक्स टाइम ना अपन छोटकी पत्तों के करे दे नहीं तो ओकरा के लेके चल जो का बड़का घर का है का तन मानी तन नहीं ओकर लताओ के धुरिए उबिया का एक दू थाना अधिकार सोना चांदी लिया देले बड़ी तका उ मान जान उनकर होई मान जान की का बात बाटे बताओ ना मान जान के का बात बाटे ओतना लेके आइबे तो करी शोभा दाई ओकरा में आ तोरा मौगी में तो शोभा देता कि भाई भिखार घर के बिया तो चलो ओकर बातें कुछ अलग अरे मैं भिखार काहे कहली नीमने घर का बानी जाने हां तो खैला ससुर रहम सा त तू ना मोहबा त के मोहाई हम मोहाई जाए जब गरीबे घर के बियाह शादी हो गइल त का करबी हैं का करबी तो हम का ओकरा के बुझाता कि डबल फांसी देता नि का अरे भाई करो ना मम्मी करो का करे ले तो ओ के समझावल करत सुबेरे उ बनाऊ तो साजगने उ बनाई के उ खाना ना बनाई ठीक बटे तोरा मेरा रू के कद रहल बइन त रहू ना त जा मन करता हमें कहाँ जाई रे का हम जाई बम्बई चल जाई आगरा चल जाई लुधियाना चल जाई कारखाना में काम करी हम कॉलेज में जोड़बा कि तू मेहर मौगा आदमी बाहर चल जाइबो तारा बुझाता बाहर हमके काम ना शोभा देला ठीक न हमके बक्सरे में रह दे आलू प्याज बेचे दे ए जुरब ओइ से करम धरम चली तो उहे निकल बा उहे करबे जो हमर के माथा मत चाट कर नौकरी सरकारी न त बेच तरकारी तरकारिये में फायदा बा ठीक न का बुझाता ये तरकारिये से खियावत बनी पियावत बनी का बुझाता ओकर अलावा कुछ जानत रे दिमाग चटल बड़े जो तोरा बुझाता कि का हम समझाई रे इधर तार जिंदगी लग जाई वही तरह माई के अपनी अगोरत तू बाहर जाए वाला बड़ा तार रहनिए बुझाता कि तू बाहर जाए वाला नहीं खा अरे का बताई नसीब के तेज बानी की ऐसा बेटा पतो हो कि पाले हम पड़ल बानी एकरा से बड़ी तो छोटा के छोटकी ना बढ़िया बना सा हो कितना ले दे के आइल बिया कितना अच्छा से रहे ले का करी को काम ना करे उतना ले के आइल बिया तब ना काम करे ले वो ऐसा रही तो भाई चल मिलजुल के करिए सा ओके तो एकदम बिल्कुल कुछ ना करे जी आ कहत रही नो होय दादा ही जा गइलू हां आ गनी खोजत रहनी हां हम तो दीदी के जाके कहनी हां कि दीदी जी कहां बड़ी मम्मी तो कहत रही कि अब हम का जानी मम्मी के हैं ओइसन माई रहो चाहे मुंह जाए तरे कहली हां ये करम हमरा के होइसे बोलतिया हां हम मुर्गा बनले रहनी है तो सोचनी कि रवा के कहीं कि चली मम्मी जी खा ली तनी कमजोर हो गेल बनी रवा का जरूरत रहे रोज मुर्गा मछली के हम के वैसे बोलला सा अब तो उनकर के मारा तो ना उनकर
एगो करेजा बात फाड़ कही, दिन त जेकरा कहियो पैसा ना रहेला न मम्मी जी ओकर दिमाग एहे तरी रहेला बुझल गरीब भिखार के ही कुला देते हो। ई त बात सही कहत रे कन्या तू बात सही कहत कि 1 लाख के कहत ओकर ओके पैसा रही तब न बुझाइत ओकरा के बरा ना मरनिया ना या ही चिल्लाइल त कहि कि बुढ़िया का कहत रे अरे हो जो तो मट्टी पर हाथ में फेरत रही जब मट्टी में रहे के पड़ता चाय तो बन गई अभी ले मुंह ना धोवनी कजनी कहाँ सबके उबाई ना कहनी मम्मी जी न आ किया के चाहब पी ले। बाप रे बाप एगो तो सर्दी जुकाम यही ना हो जाता है। चलो बनाओ ना ले तभी रोटी तो बना ही के बना ले तब न ले आके मुंह धो के आके एक बैठ के बनाए आटा सान ले तब आके बनाए। देखो सूतल भी है छोटकी लेकिन चिंता बा तनको कि चली उनकी संगवा बनवा दे सही कह कि बड़ घर का न बिया वैसे दांज में रहती है दिन रात कह के देवी अगर तबियत खराब हो जाता ओकर आ जब कह के धो देता नी ना तो खाए के बेरी ठीक हो जाती है। ऐसा बाप रे तिरिया चैतर पढ़ के आइल बिया नहीं हरे ले आ कि पूछा मत यही ना कि चलो तनी काम धंधा कर दे तो जवन रहत एकदम आ खाए के बेरी के ठीक हो जाती है। एक थरिया के अरे आहे रे का भटर करता रे मन तोर ई हिम्मत रह के हमरा के अरे मम्मी जी अरे कहत रे कि वैसा बूढ़ मर जा वैसा चूल्हे में मुड़िए झोंक के मुआ दे हां और की कब के धले बाड़ू भीख मांगा का बेटी हमारे घर नियर बा त थरिया उलट तरु बात तोर मां बाप के औकात बारे करे मन तो कदा मर ना जी आ देखिए अम्मा जी सुनी रौनक तनी चली होने बैठी आई कहां बैठी बचा आई चली होने चली हम अब का करी रौनक बड़ बनी अब तने से चली तनी जब देखा तब हमके सबके डांटत बोलत रहता है। अरे खाली वो बुढ़िया के लाज लिहाज कहनी हम हुआ गली यही से रुकी गनी है मम्मी उतना बात हमार सास न है करे फर्द में के पर रे करे एकरा के त जो ना करे के तेमन गति कर बहुत तू काहे हमरा करे तरे कहली है करे कहां तरी कोई सना दी मर जा अब तू जी के का कर भी जी के मम्मी जी अगर कोनो गलती भइलो के दम के माफ कर दीजिए माफ करे कहता तू हैं हमरा के जानत नहीं खू ऐसा कैसा बुझले बारू हमरा के बेलॉज काहे की मम्मी जी कहत ए बेरा से तार लगन न कि एगो भाता में मुहा में तोहरी चल जे देखी हो मम्मी जी चूड़िया फूट गइल हमार कैसे हो हम देखी रही ई फोड़ले हो कि हम रखले रही अलमारी में तो देखी नाजी मम्मी चोरवले है चूड़ी एकर का ले बाड़ी चोरा नजरो देख थोड़ी अगर बड़का घर में तो तार बड़े बात निकलता है बतावत रहनी का कि हरे छोटकी चल गई बहन आज हम लोग भेजा तनी ये तरी भीख मांगा के कुल काम होला। अरे भाई तू का करतड़ी रे का करतन तनी मेरा का मुंह आवत तनी उठाओ चल चोरी तो के पहनाई चलता देख हमनी के घर में ना रहल जी ठीक ना केतनो करते जब बेचैया बानी जा हमनी के चलल जी बम्बई रहल जी जी गया ठीक ना जिम कौन ऐसन गलती करे तनी कि सबके डांटत बोलत रहता तनी गरीब घर का न बनी आखिर कुछ नहीं खिले के आयल त का हो गेल हम के भाई कुल ना समझी कुछ ना समझो लिए छोटकी लिए बा तू 3-4 गाना अधिक तो सामने कितना के चोरी इज्जत पहिला दे तो खाई खिया दे आउ खिया दे हमके के गने मार के गईनी है पलबी सुनो मैं तोरे के जन्मो ना करी ठीक ना चलो हम के बॉम्बे रह जाई ओ जे अपन कारखाना में काम करब तू हमरा के खिया हमरा के करिया का ए जो तोरा के माई के करला के कोर जोत नहीं के हम जानते के जो तार भलाई नहीं के ना जी बुराइए बाटे तो आप कोनो बात नहीं के मम्मी फिर मान जाए 2-4-10 दिन ना मानी हम जानते ना वो हमरो के गाड़ी देले चलो हम के बम्बई चलो जी ओही रहल हमार ओजी को दोस्त बाटे नितेश श्रीवास्तव रतसड़ को घर ठीक ना दिन भर के काम करत नहीं लेकिन कुछ नहीं की जाना देखा पहले साहब के हम रूम के बात करे आ बम्बई जब कल पकड़ लिया ट्रेन ठीक ना लिच्छवी ट्रेन से पकड़ ले चल चल चल